जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आया हूं बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर ये कॉमेडी गम्मत। ये कॉमेडी गम्मत हरे छत्तीसगढ़ी नाच पार्टी मया के संदेश कोलदा गबौद खल्लारी वाले मन के, जेमे पप्पू साहू ओकर टीम हा आप ला बहुत हंसाही, गुदगुदाही, बहुत सारा ज्ञान के बात ला घलो बताही। त चलो आओ संगवारी, देखथन ये कॉमेडी गम्मत। चल गा जाथंव। अरे हमर दीदी बलाए हे गा। जल्दी आबे भाई, हमर गांव में मेला लगे हे, जयंती मानत हन किहिस तब आए हंव। अब ओको कन सामान ला धर के घलुक जाहूं मैं मेला डहा। काबर? अरे मेला मड़ई में घूमहूं, अउ सामान घलुक बेचा जाही। या बने बने भांची, पांव परत हंव, वह धुरिहा ल देखत हंव। अउ दीदी कहाँ हे? बता दे भाई, खाना बना के रखे रही, ये सामान ला बेचहूं तहन जाहूं। अब भांटो कहाँ गे हे? काली बने एर्रा मुंह ल धर रही। चल गा भांची ला तो मैं बोल डारेंव खाना बनाए बर। मैं जाथंव मोर सामान ला बेच के जल्दी जाहूं। बोल घासीदास बाबा की, जय हो। घासीदास बाबा की, जय हो। घासीदास बाबा की, जय हो। वह खल्लारी राज ले आत हंव, बेचत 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 आज कानाकोट में पहुंचे हंव। कम सामान धरे हंव, बड़ा भारी मेला लगथे किहिस कानाकोट में, त महूं आत हंव। इहां हमर भांटो रथे गा, भांटो कते डहा हस? कई झन भांटो, हम हमर भांटो ल खोजत हन। या, यहा दे भांटो साले ह। का करत भांटो? एती लुकाए भांटो ह। दीदी कति करा हे कथे। सब संग में मिलहूं त तो गा। मौसा, कइसे? पांव परत हंव। मौसी कहाँ हे? हाँ, बड़े दाई देख कइसे हांसत हे। जय जवान। बाजार आए हंव बेटी हो तुंहर गांव के। देखथंव कतेक बेचाथे दुनिया भे, पहिली पहिली आए हन। वह खल्लारी राज ले आए हन। जात हंव बेचत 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 जाहूं। कते डहा बाजार लगांव कथंव। एती लगांव के एती लगांव, एती लगांव, ए करा लगाहूं। यहाँ भारी धुरिहा में बइठे हस जी, पांव परत हंव भांचा। बने बने भांचा। देख रे भाई, ओतका धुरिहा ले आए हंव खल्लारी राज ले। कोनो नइ देखही, नइ देखही ना, चल देख के बइठ के देखबे। बइठ के देखबे ना? ले चल, ठीक हे। यहाँ ममा दाई, वहा दे बइठे गा ममा दाई, हाँ, आहा दहा जगह राखे हंव आघू में, वहा दे, बने बने ममा दाई। हाँ, हाँ, ले बने बने। भारी बेरा खोजत हंव जी, एक झन हमर सगा रथे, कत्ती करा बइठे हे, कि के भारी बेरा देखत देखत देखत, या, यहाँ दे बइठे हे। ले जोहार ले साढ़ू, कमाहू त खाहू, नी त फेर भट्ठा डहर जाहू। कोन कोन गाँव भांचा? कानाकोट ना? कानाकोट। तुंहर गाँव में मड़ई होथे कि जयंती वाला जी? भारी धुरिहा ले आए हंव, भारी भीड़ हे जी तुंहर गाँव, बाप रे। कति करा पसरा लमाव कथंव, रहव धा जाके देख लेथंव। चल गा, अतका जान के आए हंव, मोर सामान ला धरे धरे भूलत हंव। अई सामान ला नइ चिल्लाहूं तो कोन ह जानही? तेकर ले एक घाव चिल्ला के देखथंव। अरे ले साले! बता साले! मैं रे साले। बड़ा विचित्र बेचइया हे भाई। अरे, अतका बीच बजार में काकरो बात ला कोई समझ नइ पात हे। तेकर ले नहीं, ए दहा जाके देखथंव मोर सामान ला बेचे बर। भारी भीड़ हे भांचा, रंग रंग के बेचइया हे, कहीं समझ में नइ आत हे, भारी चिल्लात हे अपन अपन ला। ओ दहा जाके देखथंव। चल गा, अउ एक घाव चिल्ला के देखथंव, काबर उंकरे लगे ये सामान धरे हंव। अरे ला साले! बता साले! मैं रे साले! बड़ा विचित्र आदमी हे जी। काय? कोन ला मैं रे साले कथस? ते कोन ला बता साले कथस? वाह। मैं तोला कहत हंव। मैं तोला कहत हंव। त मोर करा आके उसने कबे जी, मैं रे साले कहिके। त ते कइसे मोर करा आके बता साले कहा? मैं मोर सामान ला कहत हंव। हमो हमर सामान ला कहत हन। अरे यार, ते खोरवा लांगड़ा कि डरवा देबे। देख, झगरा मत कर, मैं पहिली बार कानाकोट में आए हंव। हाँ, त कइसे कर लेबे? ते काय कर लेबे? ते कइसे कर लेबे? ये हमर दई के, दई के, दई के, दई के, दई के डउका के गंवई हे। त तिही छपेचबे? हाँ, पूछ ले, हमर भांटो बइठे हे। अच्छा। हैं? अरे रहा, रहा, रहा। अरे तुंहर झगरा ला 10 मिनट हो गे रे भाई हो। अब तुमन काबर झगरा होत हो? देख ना जी, मैं मोर सामान ला बेचत हंव, मोर करा काय कथे जानथस? कइसे? मैं रे साले, तब दिमाग नइ खराब होही मोर? देख यार, कइसे? मैं ए करा मढ़ाए हंव पसरा ला, अब ये आके काय कथे बतांव? बता साले कथे। अरे अपने सामान मन में तुही मन झगरा होत हो। अरे भाई, महूं टूट फूट सामान धरे हंव, तुंहर झगरा ल देख के वो ठेला वाला देख मजा मारत हे। अइसे? अच्छा, तोर का हे? तोर का सामान हे? अरे महूं एक कन धरे हंव जी। बता। काय हे? ला साले! बता साले! मैं रे साले! अरे यार, तुंहर मन के चक्कर में नइ बेचाय सामान ह। ये तो सामाने घलुक नइ बेचाही तइसे लागथे। तेकर ले एक काम करथन, अपन अपन पसरा म बेचथन भाई हो। हाँ, ले चलो, अरे ठीक। चल। तेकर पहिली बेचही ते पार्टी दिही आज। हम पार्टी नइ देन। ले, ले। ले चल। दाई, दाई, देखे या, कानाकोट में कतका मेला बड़े भराही। ए टुरी मन ला केहे हों रे, चलो जयंती देखे जाबो, अइसे कहिके, ए टुरी मन के दर्शन नइ अभी ले। रहा आवाज देके देखथों। ए ये रेखा। ए काय दीदी, काय या? कस या, ते जयंती देखे नइ जास या? जयंती देखे जाबो? हाँ। कोन गाँव होथे या? कोन गाँव में कथे, कानाकोट में होथे, नइ जानत हस? अई, त चल ना जाबो या। अउ बिजली कहाँ हे रे? अई, बिजली ला जानत हस? अई? वो बिजी होही। ये दई, त टुरी नइ जाय? का पता दई, पूछे लागही। जा पूछ के आबे, तहन संग में जाबो तीनों झन। ले दीदी, मैं पूछ के आत हंव या। ले जल्दी जा नोनी, जल्दी जा। अई बिजली। अई का होगे दीदी, का होगे हो? चल ना जयंती देखे नइ जास या? अई जयंती देखे जाबो? त या? अई चल ना दीदी, चल ना जाबो या। बड़े दीदी आ गे हे, चल, बुलावत हे, जल्दी कन जाबो। अई चल दीदी, चल जाबो। चला। हाँ। देख दे, सुनत हस रेखा? काय दीदी? कानाकोट के भैया मन जयंती देखे बर बुलाए हे या। हाँ। अउ दूसरा जाबो त अच्छा नइ लागी। हाँ दीदी। तेकर ले ना, वो पास वाला पर्स में मिठाई वाला असन दिखत हे। मैं मिठाई खरीद के आथों, तहाँ जाबो संग में। ले दीदी, ठीक हे, जल्दी कन आबे। ले ठीक हे, मैं जात हूँ। हाँ। कइसे भांचा? बिहनिया का हे तुंहर गांव में जी, दू बेर खा डारे हंव। अउ मजाक नहीं, 12 बजे के बइठे हंव मड़ई में, एक झन पूछइया नइ हे, काय बेचत हस गा तक नइ कहत हे। हे भगवान, अरे काकर मुख ला देखे हंव, ए मोर सामान बेचात नइ हे, वहाँ 2-3 घंटा हो गे, एक घाव चिल्ला के देखथंव, तहाँ जल्दी जाहूँ मैं। अरे ले साले! बता साले। मैं रे साले। देख ना रे, अतका भीड़ में तोला कहीं समझ में नइ आथे। यहू डहर ले आवाज आथे, एती घलक आवाज आथे, अउ पाछू डहर ले घलक आवाज आथे दई। तेकर ले जाथों, एदे पास वाला पसरा ल पूछ के देखथों का रखे तेला। ये गा। या, मोला कहे का वो? हाँ, मैं तोला कहत हंव गा। हाँ, काय, काय? काय बेचत हस, कहेंव गा मैं हा। अच्छा, मैं हा? हाँ। बता साले। कस रे रोगहा, गड़ौना, अजरहा, पुटहा, भइगे, भइगे, भइगे। मैं रे साले। रहा तो जी। कोन मारे, का के मारे, बाप रे मार। ए भांचा, इसने मारतिस कते नहीं, तुंहर गांव नइ आतेंव बेचे बुचाय, बाप रे मार। या, मैं फेंकात ले मारे हे भांचा टूरी हा। ए भांचा, मोर गोड़ कइसे सोझिया गे रे बइहा? नानचिक रहेंव ना, तोरे चतकी बर। त टिटरी फटफटी चलात रहेंव भांचा, पट ले गिरेंव, रट ले टूट गे। वहाँ 10-10 लाख रुपया खर्चा करे तेमे नइ सोझियाइस। अब ये टूरी ल देख, चार लात मारिस ततके म सोझ होगे। ए टूरी। का होगे गा? एती आ तो। काय? ते हरे टूरी। हाँ। ना आघू डहर ला देखत हस, ना पाछू डहर ला देखत हस, वाह, जिसने पाव उसने। कइसे गा? मैं तो सुंदर अकन पूछत हंव, काय बेचत हस, ते कइसे कहत हस? काय कहे कइसे कहे तेला बता तो मोला। काय कहे तोला? काय कहे हो, कहत हे? बता साले, नइ कहे हा? ए दे टूरी। हाँ? ते का बेचत हस गा कहे? भाई मोर सामान ला कहेंव, बता साले। पूरा प्यार से कहिस गा, बतासा ले लो बतासा, तब मैं समझतेंव। अतका भीड़ में नइ सुनाय, तेकर सेती इकट्ठा चिल्लात रहेंव। आघू देखत हस पाछू टूरी, बनत ले बन गे कोनो, एक गोड़ ह टूट जातिस त। बने हो। कइसे भांचा? सही सही बताबे भांचा, मैं गलत हरों धुन ए गलत करिस? तुंहर गांव में रंग रंग के बेचइया आथे धुन नइ आय, टिकली फुंदरी वाला, सब्जी वाला, मछरी वाला, त सब्जी वाला मन कइसे चिल्लाथे, ले आलू ले, पताल ले, भांटा ले, हमू कहत हन जी, बतासा ले। ए टूरी। काय होगे गा? जतके बेर आकाश मिटिर मिटिर करत हरे। हम कहीं करन ना, तोला काय करे बर हे? भोरहा मारे, इधर ही छू के देख। देखे या, ये चेपटा असन टूरा ल मैं छुए नइ सकूं। ये देखे। देख तो भांचा तोर मामी ला। अइसा छू देथे गा। ए टूरी। का होगे गा? ते मोला छू दे। हाँ, मैं तोला छू देंव गा। मोला छू दे। हाँ। अरे हिम्मत वाली होबे नहीं, मोला एकरा पटक के देख। देखे या, येला पटके नइ सकूं, ले। ए, पर भारी टूरी पिला ए गा, हाय। ए टूरी। का होगे गा? ते मोला पटक दे रे। हाँ। ते मोला पटक दे। हाँ। ते एक बेर लदक के देख। चल ले। हट। मैं रे साले। रहा तो जी। ए टूरी। का होगे गा? तोर अतेक हिम्मत, ते मोला पटक दे। ते मोला पटक दे। हाँ। अरे एक बाप के बेटी हो, मोला एक बेर एकरा खड़ा करके देख। ले गा। वाह रे टूरी, ये भेदो मछरी ल देख ले, एती ले एती भवाक फेंकत हे, एती ले एती भवाक फेंकत हे। अतेक हिम्मत रे टूरी। हाँ। अतेक हिम्मत, हाँ। अतेक हिम्मत, हाँ। एक बार डौका कह दे। चल हट। हाँ, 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 कहत हे। एला छू रे, छू, छू। वाह, मैं छू, छू रे बन बिलवा मुँह के। अच्छा टूरी ला रेडी छुआत हस। आ ले ले, तब बताहूँ तोर मजा ला। भइगे, भइगे, रेंग ओ दहा। बढ़िया सामान बेचत हस। चल गा, चलथंव। अरे सामान ला धरे धरे बुलत हंव, अतका जाले बेचाय नइ हे। अब मोर दीदी कहत होही, मोर भाई कतका जान आही खाना खाए बर। तेकर ले एक घाव चिल्ला के देखथंव, ओकर बाद जहूँ जल्दी खाना खाए बर। काबर यहू दहा खोहनो, ओहू दहा के। अरे ला साले! अरे वही दहा आथे तइसे लागथे। वो तो बाबू पीला हे। आई बिजली। आई का होगे दीदी, का होगे? जा ना कहीं सामान लेके आबे त या तहूँ हा। आई अउ दीदी आ गे हो? गे हे तभी नइ आय बहिनी, जा तहूँ ले लेबे कछु। नहीं दीदी, महूँ लेके आत हँव ना। अउ जल्दी आबे। हाँ दीदी, मैं जल्दी आ जाहूँ ना। आई, इहाँ जयंती माँ ह सब्बो मेला के सब्बो सिरागे तइसे लगथे दई, कुछु ह नइ दिखत हे। ए दई, कहाँ हे दई, कोनो नइ दिखत हे। ये दई, ये दे कोन खड़े हे या? उच्च ले आवाज दे के देखत हँव, अगर ओखर जग कुछु होही त दई, ले लूँ ओखरे जग के ला। ए गा! ए भैरा हे का दे, नइ सुनय? ए गा! ए बाठुल! ए चिरपोटी! ये कर कन्हो छा वही नइ कहत हे। अउ ये टूरी कोन ला चिल्लात हे, मोर समझ में नइ आथे। काबर चिल्लात हे, पूछ लेथंव। कोन ला कहत हस नोनी? मैं ह गा, मैं। हाँ। तुहीच ला चिल्लात रहेंव गा। मोला चिल्लात हस? हाँ। हे भगवान, एक ठक कोतरी फंसी तइसे लागथे। अब बेचा जही मोर सामान हा। ए नोनी। का ए? तैं कहाँ जात हस वो? मैं ह गा, मैं तो जयंती में घूमे ला आय रहेंव, मेला घूमे ला आय रहेंव। अच्छा, बाजार आय हस? बाजार आय हँव। अरे का करबे नोनी, अतका जान के हँव सामान मोर बेचात नइ हे, महूँ ही कर हाबो, तोर गोठ ला सुनेंव त तोर करा आय हँव। अई ए गा, सुनत हस? काय जी? तोर पसरा म का का रखे हस गा? ला साले! आई। दादा रे, ये टूरी मोला भवाक मार दिस रे। ए नोनी। काय? तें ह मोला मारे कइसे? तें मोला कइसे साले केहे? तोला मैं साले केहेंव? त कइसे नइ केहे? अरे मोर सामान ला केहेंव। अई सामान ला केहेस गा? एमे लासा धरे हँव नोनी, लासा। अई वइसने बने कितेस गा, सामान ला धरे हँव नोनी, अइसे कहिके त मैं नइ जानतेंव गा। अरे भाई, अतका बीच बाजार में काकरो गोठ ला कन्हू नइ सुन पात हे। अरे लंबा लंबा स्वर में मैं केहेंव त समझ नइ पाए होबे नोनी। अई सुनत हस गा? हाँ। कोन भोरहा होगिस तइसे लगथे गा? त तैं बाजार जात हस, तोर लइक सामान होही त बता ना वो। मोला जी, का रखे हस? ये में? हाँ। लासा त केहेंव वो। अई लासा हे जी। हाँ। मोला आधा पाव दे न लासा। ये गरीबहा पाल्टी हे तइसे लागथे। अरे आधा पाव कोन दूहूँ, एक पाव धरे हँव। त मोर दीदी हा आधाच पाव मंगाइस हे। ए सुन ना। हाँ। अरे ले दे करके बोहनी होथे नोनी। हाँ। आधा पाव ला तैं उधारी में लेग जा। काबर? हाँ। ये गांव में हमर दीदी रथे। अई, ये गांव में तोर दीदी रथे? हाँ। अई। उही बाजार में आबे तहन दे देबे। हाँ जी। बन जाही? बन जाही। पूरी ईमानदारी हे तइसे लगथे। ए ले। अरे जाय बर जात हस, तोला मैं दे बर देत हँव। हाँ। अरे तोर पहचान का हे? अई मोर पहचान केहेस गा? अरे तोर नाम पूछत हँव जी। अई मोर नाम ला किहिस? हाँ। मोर नाम तो बिजली हे, बिजली। ए बिजली! काय? एक अर्थिंग ला सटा लो ना। हाँ। ए सुनत हस बिजली? हाँ जी। अरे जाय बर जात हस। हाँ जी। लेकिन वासिकन में तोर में ईमानदारी हे तइसे लगथे। हाँ जी। बाय। आय बाय। Love you. लुब लुब। सब के बेचा गे गा, सांझ होगे, मुंधियार होगे। एक झन तो डोकरी मोकरी मन तो पूछतिन गा, काय धरे हस कहिके। कोई पूछइया नइ हे। अब घर जात हँव, पियत पुआत जाहूँ। अरे नंदा जही का रे, अउ नंदा जही का रे, अउ नंदा जही का। एक झन नइ हे तुँहर गाँव नइ आँव मैं, आज तक ले बाजार आबे नइ करों काना कोठी के। चल दई, बड़े दीदी मन गेथे जयंती में, अभी दिखत नइ हे, अइसे तइसे करके मिठाई वाला मन घलो चल दिही, महूँ मिठाई लेके आ जात हँव। ए, माल तगड़ा हे रे, सांझ के बेरा हे। आई, ये कइसे करथे दई? आई, कइसे करथे दई ये? ए बाबू फिला कइसे करथे वो? कि दई? आई, आई, कइसे करथे दई? आई, कइसे करथे दई बाबू फिला हा? आई, ए टूरा। आई, कइसे ढंग से दई, कइसे करथे? आँखी काला मार रम जाथे वा। आई, आई, ए गा। काय हो? कइसे करथस गा? मैं काय करत? काय नइ करत हँव कइसे? हाँ? आँखी काला कइसे लिबिर लाबर करत हस? ते कइसे लिबिर लाबर करत हस? कइसे ढंग से बाबू पिला ए कहिथँव मैं हा? ते कइसे ढंग के टूरी पिला हस? ये दई। टूरी अच्छा हे, आय बर गोठियात। कइसे? काय? आँखी काला मुही ल देख के लिबिर लाबर करे बर हे? देखो, अपन आँखी ल कहीं करों, मैं तोला काय करत कहीं बोलत हँव। त मुही ल देख के करबे गा? अपन के आँखी ल अइसे करत, ते कइसे करत हस? कइसे ढंग के बाबू पिला ए कथँव? आई, कइसे ढंग के हो? अउ अतका जन बाजार में एके झन दिखत हे। सांझ हो गे। अउ आघू पाछू घूमतेच हे। अउ एको झन नइ दिखत हे, इही भर हरय तइसे लागत हे, पूछ के देख लेथंव। अ ये गा। काय? ते पसरा वाला हस का गा? हाँ। गऊ। गऊ। त ते का का धरे हस गा? मैं? हाँ? मइर साले। काय के? मइर साले। डर दे ये कर, हाँ। ये टूरी। काय टूरा? मोर पास से मइरसा ल फोर दे रे। मोर मइरसा ल कार फोरे टूरी? कोन फोरे हे? ये। हैं? काई? मोर मइरसा ल कार फोरे ते ह? मैं कहाँ फोरे हंव गा? मैं मइरसा धरे रेहेंव, फोरे नइ दिखत हे। ते मोला कइसे कहे मार साले कहिके? मोर मइरसा ल देबे ते। का के मइरसा? मैं तो मइरसा बेचे आय रेहेंव। त मोला कइसे कहे मार साले कहिके? कोन ओकर दई दई कहां ते मइर साले कहिस? ते कहे? कोन ला? मोला? मैं तोला काबर मइर साले कहूं? अभीचे नइ कहे हस? मैं तोला नइ केहेंव वो, मैं अपन मइरसा ल केहेंव, देखा तो ये मइरसा बेचे आय रेहेंव। इही ल केहे हस गा? हाँ, त का तोला मइरसा कहूं? टारका फोरहा में मोला कहा ती पटक पारे। हाँ, पटक पारे। अब मोर मइरसा ल कोन देही? त ले न गा, फोरहा से होगे। जतका दाम होही तेला बता दे। एकदम तोर बर कम लगा दूं। ए करा। काई? बइठ ना, बतात हंव। कतेक लगांव तैं ले? तिही बता दे ना, कतक लगाबे तेला। माँ कसम, माँ कसम, एक घाव पप्पी दे दे। तारो जी। चल ना जी, ये बतासा लुहूं किहिस, अब कहाँ चल दिस कथंव? आई, ये का ए गा? एला नइ जानस वो? नइ जानंव भइया। ये मोबाइल के टावर हे, टावर। ये दाई, सब झन के टावर ऊपर में रहिथे, टावर नीचे में लगे हे। मोबाइल धरेस नोनी? हाँ। लगा के देख ना, सट ले टावर। टारगा होती। एती आ, एती। काय? एकर रबो। चल ना जी, कहाँ चल दिस कथंव, बतासा लुहूं किहिस हे, अब दिखत तक नइ हे। ये बतासा वाला कहाँ चल दिस? अतका भीड़ में कतका लुका गे कथंव। या कहाँ चल दिस गा? तुही चल, मैं देखत हंव। ले ना, कतका कन बतासा रखे हस ते? 1 किलो बस बाँचे हे। 1 किलो बाँचे हे, त दे दे, नौत किचला। कहाँ जात हस? मेहा ना? हाँ। कानाकोट जात हंव गा, जयंती देखे। अच्छा, जयंती देखे? हाँ। त महूं तोर संग में जाहूं जी। ए, ते काय करे जाबे गा? तोर संग घूमहूं। नहीं दई, मोर सहेली मन तो आए मोर संग। त का होही, महूं तोर संग जाहूं जी। नहीं लेगों दई मैं तोला। सुन तो। ए, का होगे? एती आ ना। का होगे गा? ये मोला निक लागे रानी, अरे लाली लाली लुगरा तो। मोला मोहि डारे काका। हिली डुली रेंगना। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा तो। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा तो। मोला मोहि डारे काका, हिली डुली रेंगना तो। मोला मोहि डारे काका, हिली डुली रेंगना तो। लाली लाली लुगरा तो, पतर पतर कनिहा तो। लाली लाली लुगरा तो, पतर पतर कनिहा तो। मोला मोहि डारे काका, हिली डुली रेंगना तो। मोला मोहि डारे काका, हिली डुली रेंगना तो। डारी रे डारी, ये जामुन डारा वो। घूमत फिरत मैं आयो रानी, ये तोरेच बर वो। मोला मोहि डारे काका, हिली डुली रेंगना तो। मोला मोहि डारे काका, हिली मोला होगे हे भोरहा वो। मोला मही डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मही डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। लली लली लुगरा हे तो, पते पते चनिहा हे तो। लली लली लुगरा हे तो, पते पते चनिहा हे तो। मोला मही डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मही डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। ये मोला नीक लागे रानी, लली लली लुगरा हे तो। ये मोला नीक लागे रानी, लली लली लुगरा हे तो। मोला मही डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। अरे लली लली लुगरा हे तो। कइसे मोर भैंसा ल कइसे फोर दे? अरे का बताओं, मोर आधा पाव शक्कर में आधा पाव फ्री में लेगे हे तेकर सेती। माँ कसम, एक घाव पप्पी लुहूँ तब तोला छोड़हूँ। हट, कइसे कथस जी? मोर भैंसा ल फोरे त फोकट हे। ओतका कन लासा साफ सुथरा ल दे हों, तोर मन हा नी माढ़िस वो। आय? चल जी, सब वो मड़ई सिरा गे, बजार सिरा गे, एक झन आदमी नहीं। अब काय करो भैया, घर जाबो। या, ये मला का होगे जी? एक झन मइनसे नहीं हे बजार में, ये मन समधी भेंट होत हे कि भेंट लागत हे कथों? कइसे करथो जी? कइसे करथो? कइसे यार? कइसे? मैं हा वो मइरसा वाली ल धरे रेहेंव, ते कइसे आगे? अरे वो बीच बजार में मैं हा टूरी ला देखे हंव, मैं उही ल धरे हंव कहिके तोला धर डारे हंव। अरे ते कइसे आगे मोर करा? अरे का करबे रे भैया, मोर आधा पाव फ्री में लेग गे हे। तोर ला फ्री में लेगे? अरे का करबे? तोर ला बतासा वाला भैया। मोरो ला फ्री होगे। अउ मोर ला तो पटक दिस, फोर दिस। फोर दिस? हाँ। यहाँ। एती आ। कइसे? बतासा वाला भैया। हाँ भैया। आज दू पइसा कमाबो कहिके काना कोठी म आए रहेन। हाँ। अउ हमन ह टूरी टान के चक्कर में, एती तेती के चक्कर में न तहूँ कमाए, हाँ। ना महूँ कमाए, हाँ। ना ते पइसा कमाए। अरे वो एको कन्नी कमाए, आधा पाव तो मोर अइसे चल दिस। आखिर हमर तीनों भाई के नुकसान होगे। हाँ। त काक सेती नुकसान होइस? काक सेती भैया? भैया, अगर ते कहे रहते, "ले बहिनी लासा ले ले, ले दीदी बतासा ले ले, हाँ। ले बहिनी मइरसा ले ले," कहतेन त हमर दुनिया बेचाए रहतिस। सही बात हे भैया। लेकिन हमर मन के वाणी ठीक नहीं हे। अब कइसे करे भैया? अगर धंधा करना है ना, हाँ। तो मिठास रूपी वाणी में बोलना चाहिए। हाँ। शब्द संभाले बोलिए। अउ शब्द के हाथ ना पाँव। एक शब्द औषधि करे। एक शब्द करे घाव। सही बात हे भैया। ये दारी हम मिठास रूप में बोलबो, बेचबो भैया। सही बात हे भैया। हाँ। हम जात हन घर, काली ल पताल बेचबो, लेकिन बतासा नहीं बेचबो। बतासा च बेचबे। हाँ। लेकिन जबान ला, "ले बहिनी बतासा ले ले," अइसे बोलना हे। हाँ, ले, ठीक हे भैया। हाँ, महूँ नहीं जात हँव। मैं ह जात हँव, हर मोर सामान ला लेगे भैया, मैं पता लगा के। ले जा भैया, हम जात हन अपन। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।